ना त दुनिया खातिर ना त दिखावा खातिर, बलुक खुद खातिर सादा जिंदगी जी। काहे की आखिरी में न गाड़ी साथ जाई, न मोबाइल न बड़का बंगला, साथ जाइत बस रउआ याद, रउआ मुस्कान, रउआ सादगी। त धन्यवाद बा रउआ सबके। ई विचार पसंद आयल होखे त जरूर बताई कमेंट में, का रउआ सादा जीवन जिए के सोचत बानी। अगर रउआ हमार चैनल द लाइफ समरी पर नया बानी त अभी सब्सक्राइब करी, बेल आइकन दबाई, ताकि अगला वीडियो रउआ मिस ना करी। अगर रउआ ई वीडियो फेसबुक पर देखत बानी तो पेज के फॉलो करी आ शेयर करी ओह लोग के साथ जेकरा के सच में ई बात सुनल जरूरी बा। फेरू मिलब अगला वीडियो में एगो नया सोच, नया विचार आ नया प्रेरणा के साथ। तब तक कम में जी, चैन से जी, सादा जीवन ऊंचा विचार।